मोर मयारुक देश के रहवइया हो, जोहार। मन की बात माने देश के एक सगरा प्रयास के बात, देश के उपलब्धि मन के बात, जन जन के जबर के बात। मन की बात माने देश के युवा सपना, देश के रहवइया मन के आकांक्षा के बात। मैं पूरा महीना मन की बात के अगोरा करत रहिथौं, ताकि आप मन ले गोठ बात कर सकौं। कतको अकन संदेशा, कतको अकन मैसेज, मोर पूरा प्रयास रहिथे कि जादा ले जादा संदेशा पढ़ौं, आप मन के सुझाव म मंथन करौं। संगवारी हो, आज बड़का खास दिन हे। आज एनसीसी दिवस हे। एनसीसी के नांव आघू म आतेच हमन ल स्कूल कॉलेज के दिन सुरता आ जाथे। मैं खुदे एनसीसी कैडेट रहे हंव, इही पाय के पूरा विश्वास के संग कहि सकत हंव कि एखर ले मिले अनुभव मोर बर अनमोल हे। एनसीसी युवा मन म अनुशासन, नेतृत्व अउ सेवा के भावना पैदा करथे। आप मन अपन तीर तखार म देखे होहू, जब कहूं कोनो आपदा आथे, चाहे बाढ़ के स्थिति होय, कहूं भूकंप आए होय, कोनो दुर्घटना होय, उहां मदद करे खातिर एनसीसी के कैडेट मन खचित उपस्थित हो जाथें। आज देश म एनसीसी ला मजबूत करे खातिर सरलग काम होवत हे। 2014 म करीबन 14 लाख युवा मन एनसीसी ले जुड़े रहिन। अब 2024 म 20 लाख ले जादा युवा मन एनसीसी ले जुड़े हें। पहिली के मुकाबला 5000 अउ नवा स्कूल कॉलेज मन म अब एनसीसी के सुविधा हो गे हे। अउ सबले बड़का बात, पहिली एनसीसी म महिला कैडेट मन के संख्या करीबन 25 प्रतिशत के आसपास होवत रहिस। अब एनसीसी म महिला कैडेट मन के संख्या करीबन 40 प्रतिशत हो गे हे। सीमा के तीर तखार के रहवइया युवा मन ल जादा ले जादा एनसीसी ले जोड़े के अभियान घलो सरलग जारी हे। मैं युवा मन ले आग्रह करहूं कि जादा ले जादा संख्या म एनसीसी ले जुड़ें। आप मन देखहू, आप मन कोनो भी व्यवसाय म जावव, एनसीसी ले आपके व्यक्तित्व निर्माण म बड़ मदद मिलही। संगवारी हो, विकसित भारत के निर्माण म युवा मन के भूमिका बहुते बड़का हे। युवा मन जब एकजुट होके देश के आघू के जात्रा खातिर मंथन करथें, चिंतन करथें, त निश्चित रूप म एखर ठोस रद्दा निकलथे। आप मन जानथव, 12 जनवरी के स्वामी विवेकानंद जी के जयंती म देश युवा दिवस मनाथे। अवइया बछर स्वामी विवेकानंद जी के 162वां जयंती हे। ये पइत एला बहुते खास रकम ले मनाए जाही। ये मौका म 11-12 जनवरी के दिल्ली के भारत मंडपम म युवा विचार के महाकुंभ होवइया हे। अउ ये पहल के नाव हे विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग। भारत भर ले करोड़ों युवा मन एमे भाग लेही। गांव, ब्लॉक, जिला, राज्य अउ उहां ले निकल के चुनई के बाद अइसने 2000 युवा मन भारत मंडपम म विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग खातिर जुटही। आप मन ल सुरता होही, मैं लाल किला के प्राचीर ले अइसन युवा मन ले राजनीति म आए के आह्वान करे हंव, जिनखर परवार के कोनो भी मनखे अउ जम्मो परवार के कोनो राजनीतिक पृष्ठभूमि नइ हे। अइसन 1 लाख युवा मन ल, नवा युवा मन ल राजनीति ले जोड़े खातिर देश म कइयों रकम के विशेष अभियान चलही। विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग घलो अइसने एक ठन प्रयास हे। एमे देश अउ विदेश ले विशेषज्ञ मन आहीं, कइयो ठन राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय व्यक्तित्व मन घलो रहीं। मैं घलो एमे जादा ले जादा बखत तक उपस्थित रहूं। युवा मन ल सोझ हमर आघू म अपन विचार रखे के मौका मिलही। देश ह ये विचार मन ल कइसे आघू ले जा सकत हे, कइसे एक ठोस रोड मैप बन सकत हे, एखर एक ठन ब्लूप्रिंट तैयार करे जाही। त आप मन घलो तैयार हो जावव, जेन मन भारत के भविष्य के निर्माण करइया हें, जेन मन देश के भावी पीढ़ी हें, उनखर बर ये बहुते बड़का मौका आवत हे। आवव, मिल के देश बनावन, देश ल विकसित बनावन। मोर मयारुक देश के रहवइया हो, मन की बात म हम अक्सर अइसन युवा मन के चर्चा करथन, जेन मन निस्वार्थ भाव ले समाज खातिर काम करत हें। अइसने कतकोन युवा मन हें, जेन मन लोगन के नान-नान समस्या मन के समाधान निकाले म जुटे हें। हम अपन तीर तखार म देखन, त कतकोन लोगन मन दिख जाथें, जेन मन ल कोनो न कोनो किसम के मदद चाही, कोनो जानकारी चाही। मोला ये जान के बने लागिस, कुछ युवा मन ह समूह बना के ये किसम के बात ल घलो धियान म लाए हें। जइसे लखनऊ के रहवइया वीरेंद्र हें, वो मन सियान मन ल डिजिटल जीवन प्रमाण पत्र के काम म मदद करथें। आप मन जानत हव कि नियम के अनुसार सब्बो पेंशन भोगी मन ल बछर म एक घांव जीवन प्रमाण पत्र जमा कराना होथे। 2014 तक एखर प्रक्रिया ये रहिस कि एला बैंक म जाके सियान मन ल खुदे जमा करना पड़त रहिस। आप मन कल्पना कर सकत हव कि एखर ले हमर सियान मन ल कतका असुविधा होवत रहिस। अब ये व्यवस्था बदल गे हे। अब डिजिटल जीवन प्रमाण पत्र दे ले प्रक्रिया बहुते सरल हो गे हे। सियान मन ल बैंक नइ जाना पड़य। सियान मन ल तकनीकी के चलत कोनो दिक्कत झन आवय, एमे वीरेंद्र जइसन युवा मन के बड़का भूमिका हे। वो अपन क्षेत्र के सियान मन ल एखर बारे म जागरूक करत रहिथें। अतकेच नइ, वो सियान मन ल तकनीक सहज घलो बनावत हें। अइसने प्रयास मन ले आज डिजिटल जीवन प्रमाण पत्र पाए वाला मन के संख्या 80 लाख के आंकड़ा ल पार कर गे हे। एमे ले 2 लाख ले जादा अइसन सियान हें, जिनखर उमिर 80 के पार हो गे हे। संगवारी हो, कइयों शहर मन म युवा मन सियान मन ल डिजिटल क्रांति म भागीदार बनाए खातिर घलो आघू आवत हें। भोपाल के महेश ह अपन पारा के कइयों सियान मन ल मोबाइल के माध्यम ले पइसा के लेन-देन सिखोए हें। ये सियान मन कना स्मार्टफोन त रहिस, फेर ओखर सही उपयोग बताए वाला कोनो नइ रहिस। सियान मन ल डिजिटल अरेस्ट के खतरा ले बचाए खातिर घलो युवा मन आघू आए हें। अहमदाबाद के राजीव लोगन मन ल डिजिटल अरेस्ट के खतरा ले सचेत करथें। मैं मन की बात के पाछू कड़ी म डिजिटल अरेस्ट के चर्चा करे रहेंव। ये किसम के अपराध के सबले जादा शिकार सियाने मन बनथें। अइसन म हमर दायित्व हे कि हम वो मन ल जागरूक बनावन अउ साइबर फ्रॉड ले बचे म मदद करन। हमन ल घेरी-बेरी लोगन मन ल समझाना होही कि डिजिटल अरेस्ट नांव के सरकार म कोनो प्रावधान नइ हे। ये सरासर झूठ, लोगन मन ल फंसाए के एक षड्यंत्र हे। मोला खुशी हे कि हमर युवा साथी मन ये काम म पूरा संवेदनशीलता ले हिस्सा लेवत हें अउ आने मन ल घलो प्रेरित करत हें। मोर मयारुक देश के रहवइया हो, आजकल लइका मन के पढ़ई ल लेके कइयों किसम के प्रयोग होवत हे। प्रयास इही हे कि हमर लइका मन म रचनात्मकता अउ बाढ़य, किताब मन बर उनखर प्रेम अउ बाढ़य। कहे भी जाथे, किताब मन लोगन मन के सबले अच्छा दोस्त होथे, अउ अब ये दोस्ती ल जबर करे खातिर पुस्तकालय ले जादा अच्छा ठिया अउ का होही। मैं चेन्नई के एक ठन उदाहरण आप मन संग साझा करना चाहत हौं। इहाँ लइका मन बर एक ठन अइसने पुस्तकालय तियार करे गे हे, जेन रचनात्मकता अउ सीखे के केंद्र बन चुके हे। एला प्रकृत अरिवगम के नांव ले जाने जाथे। ये पुस्तकालय के विचार तकनीकी के दुनिया ले जुड़े श्री राम गोपालन जी के देन हे। विदेश म अपन काम के दौरान वो मन आधुनिक तकनीक के दुनिया ले जुड़े रहिन। फेर वो मन लइका मन म पढ़े अउ सीखे के आदत विकसित करे के बारे म घलो सोचत रहिन। भारत लहुट के वो मन प्रकृत अरिवगम ल तियार करिन। एमे 3000 ले जादा किताब हे, जेला पढ़े खातिर लइका मन म होड़ लगे रहिथे। किताब मन के अलावा ये पुस्तकालय म होए वाला कइयों किसम के गतिविधि घलो लइका मन ल लुभाथे। कहनी कहे के सत्र हो, कला के कार्यशाला हो, याददाश्त प्रशिक्षण कक्षा, रोबोटिक्स लेसन या फेर लोक व्याख्यान, इहाँ हर कोनो खातिर कुछु न कुछु जरूर हे, जेन ओ मन ला पसंद आथे। संगवारी हो, हैदराबाद म फूड फॉर थॉट फाउंडेशन ह घलो कइयों शानदार पुस्तकालय बनाए हे। इनखर घलो प्रयास इही हे कि लइका मन ला जादा ले जादा विषय म ठोस जानकारी के संग पढ़े बर किताब मिलय। बिहार म गोपालगंज के प्रयोग लाइब्रेरी के चर्चा त तीर तखार के कइयों शहर मन म होवत हे। ये पुस्तकालय ले करीबन 12 गांव के युवा मन ल किताब पढ़े के सुविधा मिलत हे। संगे संग ये पुस्तकालय पढ़े म मदद करने वाला आने-आने जरूरी सुविधा घलो उपलब्ध करावत हे। कुछ पुस्तकालय मन त अइसन हे, जेन प्रतियोगी परीक्षा की तियारी म विद्यार्थी मन के बहुते काम आवत हे। ये देखना सिरतोन म बहुते सुखद हे कि समाज ल सशक्त बनाए म आज पुस्तकालय मन के सुंदर उपयोग होवत हे। आप मन घलो किताब ले दोस्ती बढ़ावव अउ देखव, कइसे आप मन के जिंदगी म बदलाव आथे। मोर मयारुक देश के रहवइया हो, परन दिन रतिहा मैं दक्षिण अमेरिका के देश गयाना ले लहुटे हवं। भारत ले हजारों किलोमीटर दुरिहा गयाना म घलो एक ठन मिनी भारत बसथे। आज ले लगभग 180 बछर पाछू गयाना म भारत के लोगन मन ल खेती म मजूरी बर आने काम बर ले जाए गे रहिस। आज गयाना म भारतीय मूल के लोगन मन राजनीति, व्यापार, शिक्षा अउ संस्कृति के हर क्षेत्र म गयाना के नेतृत्व करत हें। गयाना के राष्ट्रपति डॉक्टर इरफान अली घलो भारतीय मूल के हें, जेन अपन भारतीय विरासत म गरब करथें। जब मैं गयाना म रहेंव, तभे मोर मन म एक ठन विचार आए रहिस, जेन ल मैं मन की बात म आप मन संग साझा करत हंव। गयाना कस दुनिया के दर्जनों देश मन म लाखों के संख्या म भारतीय मन हें। दशकों पाछू के, 200-300 बछर पाछू के उनखर पुरखा मन के अपन कहनी हे। का आप मन अइसन कहनी मन के खोज कर सकत हव कि कोन रकम भारतीय प्रवासी मन आने-आने देश म अपन पहिचान बनाए रहिन? कइसे वो मन उहाँ के आजादी के लड़ई के भीतर हिस्सा ले रहिन? कइसे वो मन अपन भारतीय विरासत ल जिंदा राखिन? मैं चाहत हंव कि आप मन अइसन सच्चा कहनी मन ल खोजव अउ मोर संग साझा करव। आप मन ये कहनी मन ल नमो ऐप या माई जीओवी म हैशटैग इंडियन डायस्पोरा स्टोरीज के संग घलो साझा कर सकत हव। संगवारी हो, आप मन ल ओमान म चलत एक ठन असाधारण परियोजना घलो बहुते दिलचस्प लगही। अनेकों भारतीय परिवार मन कइयों शताब्दी ले ओमान म रहत हें। येमा ले जादातर गुजरात के कच्छ ले जाके बसे हें। ये लोगन मन व्यापार के महत्वपूर्ण सूत्र तियार करे रहिन। आज घलो उनखर कना ओमानी नागरिकता हे, फेर भारतीयता उनखर रग-रग म बसे हे। ओमान म भारतीय दूतावास अउ नेशनल आर्काइव्स ऑफ इंडिया के सहयोग ले एक टीम ह ये परिवार मन के इतिहास ल सहेजे के काम शुरू करे हे। ये अभियान के अंतर्गत अब तक हजारों दस्तावेज जुटाए जा चुके हे। एमे डायरी, लेखा पुस्तक, बही खाता, चिट्ठी अउ टेलीग्राम सम्मिलित हे। एमे ले कुछ दस्तावेज सन 1838 के घलो हें। ये दस्तावेज भावना ले भरे हुए हें। कइयों बछर पाछू जब वो मन ओमान पहुंचे रहिन, त वो मन कोन रकम के जिनगी जीन, कोन किसम के सुख-दुख के सामना करिन, अउ ओमान के लोगन मन के संग उनखर संबंध कइसे आघू बढ़िस, ये सब्बो कुछ ये दस्तावेज मन के हिस्सा हे। ओरल हिस्ट्री प्रोजेक्ट, ये घलो इही मिशन के एक महत्वपूर्ण आधार हे। ये मिशन म उहाँ के सियान मन अपन अनुभव साझा करे हें। लोगन मन उहां अपन रहन-सहन ले जुड़े बात ल विस्तार ले बताए हें। संगवारी हो, अइसने एक ठन ओरल हिस्ट्री प्रोजेक्ट भारत म घलो होवत हे। ये परियोजना के अंतर्गत इतिहास प्रेमी देश के विभाजन के कालखंड म पीड़ित मन के अनुभव के संग्रहण करत हें। अब देश म अइसन लोगन मन के संख्या कमे बांचे हे, जेन मन विभाजन के विभीषिका ल देखे हें। अइसन म ये प्रयास अउ जादा महत्वपूर्ण होगे हे। संगवारी हो, जेन देश, जेन ठियां अपन इतिहास ल संजो के रखथे, ओखर भविष्य घलो सुरक्षित रहिथे। इही सोच संग एक ठन प्रयास होए हे, जेमे गांव के इतिहास ल संजोए वाला एक डायरेक्टरी बनाए गे हे। समुद्री यात्रा के भारत के पुरातन सामर्थ्य ले जुड़े साक्ष्य मन ल सहेजे के अभियान घलो देश म चलत हे। इही कड़ी म लोथल म एक बहुते बड़का संग्रहालय घलो बनाए जात हे। एखर अलावा आपके संज्ञान म कोनो हस्तलिपि हो, कोनो ऐतिहासिक दस्तावेज हो, कोनो हस्तलिखित प्रति हो, त ओला आप मन घलो नेशनल आर्काइव्स ऑफ इंडिया के मदद ले सहेज सकत हव। संगवारी हो, मोला स्लोवाकिया म होवत अइसने एक ठन अउ प्रयास के बारे म पता चले हे, जेन हमर संस्कृति ल संरक्षित करे अउ ओला आघू बढ़ाए ले जुड़े हे। इहां पहली घांव स्लोवाक भाखा म हमर उपनिषद मन के अनुवाद करे गे हे। ये प्रयास मन ले भारतीय संस्कृति के वैश्विक प्रभाव के पता घलो चलथे। हम सब्बो मन बर ये गरब के बात हे कि दुनिया भर म अइसन करोड़ों लोगन मन हे, जिनकर हृदय म भारत बसथे। मोर मयारुक देश के रहवैया हो, अब मैं आप मन संग देश के एक ठन अइसन उपलब्धि साझा करना चाहत हंव, जेला सुन के आप मन ल खुशी घलो होही अउ गरब घलो होही। अउ अगर आप मन नइ करे हव, त शायद पछतावा घलो होही। कुछ महीना पाछू हमन एक पेड़ माँ के नाम अभियान शुरू करे रहेन। ये अभियान म देश भर के लोगन मन बड़का उछाह संग हिस्सा ले रहिन। मोला ये बतावत बहुते खुशी होवत हे कि ये अभियान ह 100 करोड़ पेड़ लगाए के अहम पड़ाव पार कर ले हे। 100 करोड़ पेड़, वो घलो 5 महीना म। ये हमर देशवासी मन के अथक प्रयास ले संभव होए हे। एखर ले जुड़े एक ठन अउ बात जान के आप मन ल गरब होही। एक पेड़ माँ के नाम अभियान अब दुनिया के आने देश मन म घलो फैलत हे। जब मैं गयाना म रहेंव, त उहां घलो ये अभियान के साक्षी बनेंव। उहां मोर संग गयाना के राष्ट्रपति डॉक्टर इरफान अली, उनकर पत्नी के माता जी अउ परिवार के आने सदस्य मन एक पेड़ माँ के नाम अभियान म शामिल होइन। संगवारी हो, देश के आने-आने हिस्सा म ये अभियान सरलग चलत हे। मध्य प्रदेश के इंदौर म एक पेड़ माँ के नाम अभियान के अंतर्गत पेड़ लगाए के कीर्तिमान बने हे। इहां 24 घंटा म 12 लाख ले जादा पेड़ लगाए गे हे। ये अभियान के कारण इंदौर के रेवती हिल्स के बंजर इलाका अब हरित क्षेत्र म बदल जाही। राजस्थान के जैसलमेर म ये अभियान के माध्यम एक अनोखा कीर्तिमान बनिस। इहां माईलोगिन मन के एक दल ह 1 घंटा म 25,000 पेड़ लगाइन। माईलोगिन मन माँ के नाम पेड़ लगाइन अउ आने मन ल घलो प्रेरित करिन। इहां एके जगह 5000 ले जादा लोगन मन मिलके पेड़ लगाइन। ये घलो अपन आप म एक ठन कीर्तिमान हे। एक पेड़ माँ के नाम अभियान के अंतर्गत कइयों सामाजिक संस्था मन स्थानीय जरूरत के हिसाब ले पेड़ लगावत हे। उनकर प्रयास हे कि जिहां पेड़ लगाए जाए, उहां पर्यावरण के अनुकूल पूरा इकोसिस्टम विकसित हो। इही पाय के ये संस्था मन कहूं औषधीय पौधा लगावत हें, त कहीं चिरई चिरगुन के बसेरा बनाए खातिर पेड़ लगावत हें। बिहार म जीविका स्वयं सहायता समूह के माई लोगिन मन 75 लाख पेड़ लगाए के अभियान चलावत हें। ये माई लोगिन मन के धियान फल वाला पेड़ म हे, जेखर ले अवइया बखत म आय घलो हो सकय। संगवारी हो, ये अभियान ले जुड़ के कोनो भी मनखे अपन माँ के नांव म पेड़ लगा सकत हे। अगर माँ संग हे, त ओला साथ लेके आप मन पेड़ लगा सकत हव, नहीं तो उनखर फोटो संग म लेके आप मन ये अभियान के हिस्सा बन सकत हव। पेड़ के संग आप मन अपन सेल्फी घलो mygov.in म पोस्ट कर सकत हव। माँ हम सब्बो मन बर जेन करथे, हम ओखर करजा कभू नइ चुका सकन। फेर एक पेड़ माँ के नांव लगा के हम ओखर उपस्थिति ल हरदम बर जीवंत बना सकत हन। मोर मयारुक देश के रहवइया हो, आप सब्बो मन नानपन म गौरैया या स्पैरो ल अपन घर के छत म, पेड़ म चहकत खचित देखे होहू। गौरैया ल तमिल अउ मलयालम म कुरुवी, तेलुगु म पिच्चुका अउ कन्नड़ा म गुब्बी के नांव ले जाने जाथे। हर भाखा, संस्कृति म गौरैया ल लेके किस्सा कहनी सुनाए जाथे। हमर तीर तखार म जैव विविधता ल बनाए रखे म गौरैया के एक महत्वपूर्ण योगदान होथे। फेर आज शहर मन म बड़ मुश्किल ले गौरैया दिखथे। बाढ़त शहरीकरण के चलत गौरैया हमन ले दूर चले गे हे। आज के पीढ़ी के अइसन बहुत अकन लइका मन हे, जेन मन गौरैया ल खाली फोटो या वीडियो म देखे हें। अइसन लइका मन के जिंदगी म ये मयारुक चिरई के वापसी खातिर कुछ अनोखा प्रयास होवत हे। चेन्नई के कुडुगल ट्रस्ट ह गौरैया के आबादी बढ़ाए खातिर स्कूल के लइका मन ल अपन अभियान म शामिल करे हे। संस्थान के लोगन मन स्कूल म जाके लइका मन ल बताथें कि गौरैया रोजमर्रा के जिंदगी म कतका महत्वपूर्ण हे। ये संस्थान लइका मन ल गौरैया के घोंसला बनाए के प्रशिक्षण देथे। एखर बर संस्थान के लोगन मन ह लइका मन ल लकड़ी के एक ठन नानुक घर बनाए बर सिखोइन। एमे गौरैया के रहे खाए के व्यवस्था करिन। ये अइसन घर होथे, जेला कोनो भी इमारत के बाहरी दीवाल म या पेड़ म लगाए जा सकत हे। लइका मन ह ये अभियान म उछाह संग हिस्सा लेइन अउ गौरैया खातिर बड़का संख्या म घोंसला बनाना शुरू कर देइन। पाछू 4 बछर म संस्था ह गौरैया खातिर अइसन 10,000 घोंसला तियार करे हे। कुडुगल ट्रस्ट के ये पहल ले तीर तखार के क्षेत्र म गौरैया के आबादी बढ़ना शुरू होगे हे। आप मन घलो अपन तीर तखार म अइसने प्रयास करहू, त निश्चित रूप म गौरैया फेर हमर जिंदगी के हिस्सा बन जाही। संगवारी हो, कर्नाटका के मैसूर के एक संस्था ह लइका मन बर अर्ली बर्ड नांव के अभियान शुरू करे हे। ये संस्था लइका मन ल चिरई चिरगुन के बारे म बताए बर खास किसम के पुस्तकालय चलाथे। अतकेच नइ, लइका मन म प्रकृति के प्रति जिम्मेदारी के भाव पैदा करे खातिर नेचर एजुकेशन किट तियार करे हे। ये किट म लइका मन बर कहनी किताब, गेम्स, एक्टिविटी शीट अउ जिगसॉ पहेली हे। ये संस्था शहर के लइका मन ल गांव लेके जाथे अउ वो मन ल चिरई चिरगुन मन के बारे म बताथे। ये संस्था के प्रयास के चलत लइका मन चिरई चिरगुन के कइयों प्रजाति मन ल चिन्हे लगे हें। मन की बात के सुनइया मन घलो इही रकम के प्रयास ले लइका मन म अपन तीर तखार ल देखे, समझे के अलग दृष्टिकोण विकसित कर सकत हें। मोर मयारुक देश के रहवइया हो, आप मन देखे होहू, जइसे कोनो कहिथे सरकारी दफ्तर, त आपके मन म फाइल के ढेर के चित्र बन जाथे। आप मन फिल्म म घलो अइसने कुछ देखे होहू। सरकारी दफ्तर मन म ये फाइल के ढेर म कतकोन मजाक बनत रहिथे, कतकोन कहनी लिखे जा चुके हे। कइयों बछर तक ये फाइल मन ऑफिस म पड़े-पड़े धुर्रा ले भर जात रहिन। उहाँ गंदगी हो जात रहिस। अइसने कइयों दशक पुराना फाइल अउ रद्दी ला हटाए खातिर एक विशेष स्वच्छता अभियान चलाए गइस। आप मन ल ये जान के खुशी होही कि सरकारी विभाग मन म ये अभियान के अद्भुत परिणाम आघू म आए हे। साफ सफाई ले कार्यालय म बहुत जगह खाली होगे हे। एखर ले कार्यालय म काम करे वाला मन म एक स्वामित्व के भाव घलो आए हे। अपन काम करे के ठियां ल स्वच्छ रखे के गंभीरता घलो वो मन म आए हे। संगवारी हो, आप मन अक्सर सियान मन ल ये कहत सुने होहू कि जिहां स्वच्छता होथे, उहां लक्ष्मी जी के वास होथे। हमर इहां कचरे से कंचन के विचार बहुते पुराना हे। देश के कइयों हिस्सा म युवा मन बेकार समझे जाने वाला जिनिस ल लेके कचरा ले कंचन बनावत हे, रकम रकम के नवाचार करत हे। एखर ले वो मन पइसा कमावत हे, रोजगार के साधन विकसित करत हे। ये युवा मन अपन प्रयास ले टिकाऊ जीवन शैली ल घलो बढ़ावा देवत हे। मुंबई के दू बेटी मन के ये प्रयास सिरतोन म बहुते प्रेरक हे। अक्षरा अउ प्रकृति नांव के ये दू झन बेटी मन कतरन ले फैशन के सामान बनावत हें। आप मन घलो जानथव कि कपड़ा के कटई सिलई के दौरान जेन कतरन निकलथे, ओला बेकार समझ के फेंक दे जाथे। अक्षरा अउ प्रकृति के टीम इही कपड़ा मन के कचरा ल फैशन उत्पाद म बदलथे। कतरन ले बने टोपी, बैग हाथों हाथ बिकत घलो हे। संगवारी हो, साफ सफाई ल लेके यूपी के कानपुर म घलो अच्छा पहल होवत हे। इहां कुछ लोगन मन रोज बिहनिया सुबह सैर म निकलथें अउ गंगा के घाट मन म बगरे प्लास्टिक अउ आने कचरा ल उठा लेथें। ये समूह ल कानपुर प्लॉगर्स ग्रुप नांव दे गे हे। ये अभियान के शुरुआत कुछ दोस्त मन मिल के करे रहिन। धीरे धीरे ये जन भागीदारी के बड़का अभियान बन गइस। शहर के कइयों लोगन मन एखर संग जुड़ गे हें। एखर सदस्य मन अब दुकान अउ घर ले घलो कचरा उठाए लगे हें। ये कचरा ले रिसाइकल प्लांट म ट्री गार्ड तियार करे जाथे। माने ये समूह के लोगन मन कचरा ले बने ट्री गार्ड ले पौधा मन के सुरक्षा घलो करथें। संगवारी हो, नान नान प्रयास ले कइसे बड़का सफलता मिलथे, एखर एक उदाहरण असम के इतिशा घलो हे। इतिशा के पढ़ई लिखई दिल्ली अउ पुणे म होए हे। इतिशा कॉरपोरेट दुनिया के चमक दमक ल छोड़ के अरुणाचल के सांगती घाटी ल साफ बनाए म जुटे हें। पर्यटक मन के कारण उहां बने अकन प्लास्टिक कचरा जमा होगे रहिस। उहां के नदी जेन कभू साफ रहिस, वो प्लास्टिक कचरा के कारण प्रदूषित होगे रहिस। ओला साफ करे खातिर इतिशा स्थानीय लोगन मन संग मिल के काम करत हे। उनखर समूह के लोगन मन उहां आए वाला पर्यटक मन ल जागरूक करत हे अउ प्लास्टिक कचरा ल इकट्ठा करे खातिर जम्मो घाटी म बांस ले बने कूड़ादान लगाथें। संगवारी हो, अइसने प्रयास मन ले भारत के स्वच्छता अभियान ल गति मिलथे। ये सरलग चलने वाला अभियान हे। आप मन के तीर तखार म घलो अइसने खचित होवत होही। आप मन मोला अइसन प्रयास मन के बारे म खचित लिखत रहव। संगवारी हो, मन की बात के ये कड़ी म फिलहाल अतकेच। मोला तो पूरा महीना आप मन के प्रतिक्रिया, पाती अउ सुझाव मन के खूबे अगोरा रहिथे। हर महीना आने वाला आप मन के संदेशा मोला अउ अच्छा करे के प्रेरणा देथे। अवइया महीना हम फेर मिलबो मन की बात के एक ठन अउ अंक म, देश अउ देशवासी मन के नवा उपलब्धि संग। तब तक खातिर आप सब्बो देशवासी मन ल मोर ढेर अकन शुभकामना, गाड़ा गाड़ा धन्यवाद।